तो आज आली बात केवूं नाग पंचमी री। तो वो एक सेठ जी हा, एक सेठ जी तो बारे हात बेटा, हात ही बवां। तो वो बारे सेठां रे बवां इत्ती रेवे रिळ-मिळ देखता ही। तो वो हेंगां ऊं छोटकड़ी बहू है नी, बा इत्ती समझदार। बाने छेवां ने रिळ-मिळ लेन बेवे। तो हात है वो अलग-अलग मता है, एक हिरकी थोड़ी वे हगळी। कोई हमजणी वे तो कोई डावी वे, कोई लड़ोकी वे, कोई होशियारी वे। पण बा छोटकी बहू में इत्तो भगवान ज्ञान घालियो, बा बिना मायता री बेटी, इन हेंगां ने परोटन बेवे। दोवणा, बिलोवणा, घरां धंधा करना, नीपणा, चूपणा। तो वो आगे माटी लेन आवता पीली, खंदड़ा में। खंदड़ा में लावता मनुष्य नीपता। आगे बड़ा बडेरा हेंगां रे पड़वाई जा कठे हवेलियां। कोई 100 में एकाधा रे हवेली। तो बे काई करे, हातू ही नाग पंचमी रे हागे दिन बू जावे गार खोदने। कियो रे आपां हालां पीली लेन आवां, गार घालां, नीपां। तो हाऊजी कियो बेटा हातू ही जाती रो, हात कुंडा लेन आवो। तो एक दिन में आपां रे नीपीज। एक जणी कणा लेन आवे। तो बू बे तो हातू ही रवाने जाती। हातू ही गी बू न बे खोदे। बैठी बैठी हूँ खंदड़ा खोदे। एकदम बू मोटोड़ी रे आगे नाग देवता आया। के मोटोड़ी कियो रे सर्प आयगो, सर्प आयगो, मारूं। छोटोड़ी बोली, ओ भाभी जी, इन ओ बापड़ो जंगलो जीव, इनो घर अठी हेला, आपां ने क्यों दुख देवे? इने क्यों मारो? नी मारणो, जंगलो जीव है, इने क्यों मारो थे के? बा आडी फिर, छोटकड़ी आडी फिर बू, वो सर्प देवता जको एक फूटरो जान बैठगो बड़ला रे हेटे। तो सर्प देवता जान बैठा हो, जब पांचू छेवी कुंडा ऊंचिया। छोटकी बहू दौड़ दौड़ जान कियो, ए सर्प देवता, आपरे लागी तो कोनी कठी? बा जान कियो के मैं लेन आऊं थां दूध रो कटोरो। थां दूध पाऊं, तो जाजो मत आगा। तो वो बे सर्प देवता तो बैठा। बा आपरे घरे गी तो घर रो काम दलियो थाने ठा ईज है। बा तो घरां काम रे मांई भूल। घरां काम में भूली, दिन उगो न याद आई। ओहो, आपां तो के सर्प देवता निवतो दे दियो। एन आपां दूध ले गई। बा खाती खाती गायां भैंयां दूध ने रड़ायो। काजू दाखां नाख बढ़िया रड़ान भर कटोरो ठंडो कर एन दौड़ी दौड़ी गिवी बा। कियो रे केड़ा काम करिया, निवतो देन राख। धके जावे सर्प देवता रीस में बैठा तो बेईज। नाग देवता कियो कणा आवे न कणा डसूं। मैं कठी फिरतो भ्रमण करतो, चुगो चुगतो जको ई मने निवतो देन जाती रिया। बा जावते कई के, ए भाई, मारे मोड़ो होगो। मैं घरां काम में थाने भूल। जण कियो, ए बाई, तू मने भाई कह दियो नी, हमें थने नी डसूं। नी जणे मैं तो आज थने खत्म कर रे। इन थोड़ी। इत्ता निवता देन किन्ने। तो कियो मैं घरां धंधा भूल गई। ए भाई, गुना माफ है। ओ हमें तू दूध पी ले राजी राजी। तो दूध पी लियो बू। पीन बिने आंतरी आशीष दी आपरी। भूखा मरतो रात। कियो हे बाई, थारे कठे दुख में आडो आऊं मैं। कोई टाइम तू मने याद कर। है के कोई टाइम मने याद कर लीजे। तो बू बा घरे गिवीन। हमें बू बे देराणिया, जेठाणिया, सावणो महीनो। बे के पीर जावां, कोई के पीर में तीजां करां, कोई के हिंडा हिंडा। हगळी पीर पीर वे। तो बा मन में होच्यो रे भला भगवान, हमें हगळी मन डोढी आया इन पूछे। मारे तो पीर नी, भाई नी, माँ नी, बाप नी, भतीजा नी। मैं की जगह जाऊं? बा मन में बैठ बैठ विचार करे। आवे जो कोई केवे के भाई मैं तो जाऊं पीर। एन थे हलो कई है, थुई जाए कई है। जेठाणी ने कियो के रोजीना क्यों ताना मारो, मन मेणा क्यों देवो? भाई मारे पीर में कोई आगे न कोई लारे, थे थारे जावो। जिते बू सर्प देवता ने ठा पड़ी। कियो रे मारी बहन ने ताना मारे। सरप देवता बू भाई बण इतो फूटरो, एन रवाने वेन आवे। बो बू सीधो बिन बेन रे घरे आया ही। अठीने हऊ ने होरा बैठा, देराणी जेठाणी भीड़ हुयोड़ी। तो कियो, बेई जी, बेई जी। कियो, कुण हो भाई? के कुण काई, थार छोटकी बहू रो मैं काका बड़ा रो भाई हूँ। तो म्हारी छोटकी बहू रे तो है ही कोनी के भाई, कोई काका बड़ा रो। के मैं हूँ, पण एक हूँ वंश में जो मैं बारे रहूँ। हाची बात है, लारला कोनी, पण मैं एक हूँ। जण मैं कियो म्हारी बहन ने लाऊं। देराणी जेठाणी सब जावे पीर, म्हारी बहन ने मैं ले जाऊं। तो वे राजी हुया, कियो भाई जाओ, ले जाओ बेई जी, मैं ना केऊं। तो हऊ जी न होरो जी न राजी हुया। के भाई छेऊ ही गी परी, अब आपणी छोटी कदी जावे है कोनी, तो बेटा रे जाती। हमें बू वा रवाने वेगी, रवाने वे ने भाई लार लार बेवे। हाप री बम्बी आई बू बड़ला रे हेटे उठे बढ़िया बावड़ी खन्ने। के बो तो सरप बण है। के बा डरी। ए भला भगवान, वो कोई धोखो नी है। तो कियो बेन डर मती, मैं हगी नाग हूँ। तो दूध पायो मने केसर बिदामा दाखा नाखीड़ी, तो म्हारी आंत री आशीष दीवी और नाग नगरी में थने ले जाऊं के। उठे म्हारा माँ बाप हैंगे सब, थने मिला लाऊं। तो कियो भाई, जे मैं हालूं बे सरप है, एने मने खाजी डसजी, तो मैं जिंदगी हूँ छेटी पड़। के बेन, थारे पीछे ने म्हारे पीछे राम धर्म है। थने मैं डसूं कोनी। तू म्हारे हाथे रवाने, तू म्हारी पूंछड़ी पकड़ ले। मैं प्याल में जाऊं नी, जण तू लारे लारे म्हारे बे। तो विश्वास कर लियो। बाकी ओ खरो न भरोसो भगवान रो है। प्याल माई सीधो लेन वो सर्प देवता ले जावे। धके बू बान बीनी माता जी आया हामी। कियो बेटा, मरतू लोक रो मानखो एन अठे कीकर लेन आयो तू? तो कियो के माता जी, आ म्हारी बहन है, आ म्हारी जान बचाई है, के आ म्हारी जान बचाई, आ है म्हारी बहन। जो इनने सब जित्ता कित्ता बिचिया वे नी, हेंगा ने कह देजो। डसजो मती। कियो तो हेंगा ने कह दूं। तो बू बा नागणी सब बिचिया ने कियो के भाई आ थारी बहन है धर्म री, थारा मोटा भाई री जान बचाई, कोई डसजो मती ने खाजो मती। कियो कोनी खावां। तो बू बा नागणी कई हो बीने, पण दूध ऊनो करती बा, मोटो कुंडो भर देती, घंटी बजावती नी, जणा सगळा इत्ता बिचिया हा जको आन पी ने। बिचिया भ्रमण करने जाता बाहर फिरने घूमने। बा एक दिन बेन बोली, कियो ए माता जी। कियो काई? के ओ दूध मैं ऊनो कर, मैं पाई दूं म्हारा भायां ने दूध, थे भली भ्रमण करने जाओ जातो हा। थे तो सुबह दिन उगो दूध ऊनो करो, बिचिया ने पावो। किने केवे? नागणी ने केवे। थे माता जी बाहर जाता रो न मैं दूध पाय। तो बा लाण दूध ऊनो कर दियो बू। दूध ऊनो करियो, कुंडा रे में ठार दियो। एकदम टीलो लागो न के बा घंटी बाजी। घंटी हेटी पड़ गई। बीमी गलती कोनी बू। बा घंटी हेटी पड़ी न बिचिया दौड़ दौड़ आया रे, दूध ठंडो है। बे सर्प रा बिचिया छोटा छोटा, हाँ, दूध पीवणा हरू हुया। कोई रो मुंडो बळगो, कोई री जीभ बळगी, गरम बळ बळतो। एन क्रोध में आया। बे नाग रा बिचिया क्रोध में आया रे, इन बेन ने कठूं खावां न कठूं बाढां। इन अठी चूंट न हगळा बिचिया खाय। पण आपण माता जी ने आवण दो। माता जी रे आया बिना इन डसां कोनी। पछे माता जी आपण माथे रियां बळ जा तो। बे सर्प रा बिचिया बातां करे। के बू बा नागणी आवे माई। बिचिया रियां बळड़ा न बैठा। दूध कुंडो भरोड़ो पड़ियो। कियो रे बेटा दूध पड़ियो कीकर, थे पियो कोनी? तो कियो माता जी एड़ी बेन लान छोड़ी। आ तो म्हारा मुंडा बाळ। मैं तो इने खावां। तो कियो बेटा खाओ मती, मने पूछण दो थारी बेन ने। बा डरती बैठी बू लुकीड़ी। थारी बेन ने पूछूं, एने खाओ मती, ओ मोटोड़ो भाई लेन आई गो। आ धर्म री बेन है। ए बेटा, तू यूं काई करियो, मारे बिचिया रा मुंडा बाळ दिया। तो के माताजी, सौ ही गुना माफ है। मैं मुंडा नी बाळिया, मैं तो कुंडा रे माई दूध ठारियो, घंटी ऊपरे लागोड़ी। मारा माथा टीलो लागो जो बा घंटी पड़ता ही बा भाजी। ए बिचिया छोटा छोटा आन हटकी दूध में पड़गा। मैं करूँ तो काई करूँ? एक ने बचाऊँ, दो ने बचाऊँ, के के ने मैं बचाऊँ? तो की बेटा, हम थारी गलती कोनी, मैं तो बारे भ्रमण करने जाती रहूँ। कोई बिचियो रिया बळतो भाई पीड़ हुई, थने डसती। जणा के जणा कई थारे भाई ने केवूं जो थने पाछी पंचाई। तो बू हीरा पन्ना माणक मोती बठे तो कमी की ही कोनी। आ हीरा पन्ना री बढ़िया ड्रेस सिड़वाड़ दी, हाऊ रे ड्रेस कराई दी, हातू जेठाणिया रे, देराणिया जेठाणिया हेंगा रे बढ़िया एक माइल ड्रेस कराई। एक माइल करान कियो, बेटा, थारू हाले नी जितो धन ले ले के। गांठड़ी बांध ले। तो बा डरती डरती बांधे। बा नागणी पूगी जको बू हाची मोटी गांठड़ी बांध। बोले, बेटा, थारा हात पीढ़ी रो धन नीठे को। मारे बेटा री जान बचाई थू। हमें बू बा तो आप ऊंच, एन में सरप ने कियो, भाई जा। बाई ने पुगा ना। थारे बाई ये भले कदी कमी पड़ जाए ने पे टका री, तो तू हाप री बम्बी मत आय। बा बाई बोली, ओ माताजी, मारे तो हात पीढ़ी रो धन नीठे कोनी। हमें बू ले जावे ने वा गांठड़ी ऊंचेड़ी हीरा पन्ना ड्रेस पहनने हड़ हड़ाट करती। भाई बे धके गांठड़ी लियोड़ो। ले जान बा पोटकी बठे उतार आंगणा में। छेऊ जेठाणी आईड़ी तो छेऊ जेठाणी एक एक सूट घालेड़ो। भाई प्लेन सूट। आज हीरा पन्ना रो फेरने। भाई हाथे बे छेऊ आन देखे, छेवा री आंखें मीचीज गी। ए भला भगवान, देराणी अपनो छंदो राख्यो। ओ राजा दरबारा जेड़ो पीर ने अपन कदी के को के भाई मारे एड़ो पीर है, एड़ा मारा भाई है। देखो देराणी तो ओ हो जगमग जगमग करती ड्रेस फेर नी। तो वो हीरा पन्ना देख्या न केवे, जेठाणिया, थने ठा ई जे धनमाल लावे जण किरोध में तो आवी है। कि अपन पीर में तो ही कोनी। तो बा मोटोड़ी जेठाणी वो अलपती ही। बा आन कियो, बाई तू हीरा पन्ना ड्रेस तो फेरी। थारा भाई ने केणो, तने होना रो बुंगरियो देवती। है के होना रो बारी देव जो फुहरो काट दे। इतो धन माल लेन आएगी हात पीढ़ी रो हुक। बारी क्यों? वो भाई के ने चोरा को मार लाऊं मार बेन रे। के कठू लावो? के घणो ही मारे घर में तागो दिया पाछो पड़े। एन मारी बेन रे भाग रो घणो ही, घणो ही देवे के। के बू काई कियो? वो भाई दौड़े दौड़े गियो। वो तो आप रे होना री बारी, छोटो कुंडो, 9 लाख रो हार बेन रे लेन आ। क्यों बेन रे हार कोनी गला में। वो भाई तो आवता ही वो कुंडो बारी मेल ने वो 9 लाख रो हार झिलाय। ए बाई ओ फेर ले। हऊ होरा देराणिया जेठाणिया जेठ देखे। के ओहो, एड़ो पीर मस्त। एन ओ भाई, 9 लाख रो हार पेराय। पूरा शहर में कोनी एड़ो शहर में जेड़ो हार पेराय। तो बा आपरे हवरी ड्रेस हऊ ने झिलाई दी। जेठाणे ड्रेस जेठाणे ने झिलाई दी। जेठाणे गोगो ठर रे। वाये जे देराणी, वाये देराणी। एड़ी देराणी तो आवे न कोई मिले न कोई मिलावे। पीरू घालड़ी कुण देवे मारी हीरा पन्ना री? हाउजी ने वो धन झिलाय। क्यों ओलो बूझियो हंबाळन मेलो। एने मारो तो पीर राजा महाराजा जेड़ो है। अड़ने बू गांव रे में चर्चा फैली हगले के सेठ जी बेटा री बहू इत्ती देखी वे तो देखता ही रो थे। ए धनवंती पीरिया जो हीरा, पन्ना, माणक, मोती, एन हाले जितो तो धन दियो। एन राजा राणी रे ओपे जेड़ो 9 लाख रो हार। एड़ो तो राणी सर इन्नी फेरने। कुण केवे? हैं गांव रा। तो वो आड़ोसन पड़ोसन एक नकटी ही। बा के कण राजा राणी ने जान भिड़ूं। एन कणा सेठा रे बेटा री बहू को हार खोलूं। पण यूं नी जाणे के थने काई दुख हुयो। पण करिए भी ने जक नी पड़े चुगली बू। बा दौड़ी दौड़ी जान क्यों, राणी सा, राणी सा। कियो कांई केवे, आज कांई बात लाई है? के बात कांई लाई हूँ, एड़ो हार देख्यो तो थां ई कोनी पेरो। इत्तो मस्त हार है, सेठां रे छोटकड़ी बेटा री बहू रे। वो हार तो थाने ओपे जेड़ो है। थां हो राजा महाराजा, थाणा आगे परजा कठे जाई। जको राजा साहब ने केवो वो हार मंगाए। के तो घड़ाई लो, के मंगाई दो। बाई सीधो तो कीकर केवे जान मंगाओ। हमें बू राजा राणी तो राजा साहब ने लब ऊपर बुलवाड़िया। दासियां, दासियां राजा साहब ने ऊपरे हेलो पाड़ो। दासियां जान कियो राजा साहब आपने ऊपरे बुलावे। राजा मन में होच्यो रे कांई काम पड़ियो आज राणी सा रे की चूक। राजा साहब गया बा हेंग कचेड़ी छोड़, संतरी मंत्री घणा ई बैठा गांव रा। धम धम करता मेलां चढ़िया। राणी सा बैठा आगे, मुंडो खुजायोड़ा। राजा बोलिया, ए राणी, मुंडो क्यों? कांई बात है ने, मैं तो कीं ओवड़ी दूं कोनी। तो कियो राजा साहब, सेठां रे बेटा री बहू है छोटकड़ी, बीने हार फेरने 9 लाख रो और घड़तरो, बो लान मने पेरावो तो मने जक पड़े। नी जणा मैं तो के मुंडो हुजोड़ी यूं ज रेऊं। तो राजा कियो कांई होच करियो, हमार संतरी मंत्री ने मेलूं। म्हारा आगे कठे जाई के राजा रे। राजा कियो, सेठां रे बेटा री बहू कठे जाई म्हारा आगे, हमार हार मंगाऊं। तो कियो दासियां, दासियां कियो कांई, के थे जाओ दखण थाने दे दे हार जण हकरो। नी जणा हमार मैं खुद जाऊं, नी जणा संतरी मंत्री ने मेलूं। दासियां दौड़ दौड़ जान कियो, सेठ जी, सेठ जी घरे हो कांई? कियो बेटा घरे जा। आज कांई काम पड़ियो थे राजा री दासियां? के थारे छोटकड़ी बेटा री बहू रे हार फेरने नी, राणी सा मंगावे। तो सेठ जी डरिया, के नी दां तो ही मारे, देवणो हकरो इण बिचे। ज्यान तो बचे। नी राजा रे हमार कीं परीत कोनी, आपां ने मार काढ़ी। जान कियो बेटा, तू हार देवो, नी आपां ने अलग अलग मारी। तो कियो क्यों चिंता करो घणो ही, अपां रे तो हीरा पन्ना घर में ढिगलो लागोड़ो, मैं तो भळ घड़ाई लेऊं। थे देवो। किन के हो रो जिनके। के थे झिलाई दो हार, के ओ देऊं खोलन। हार खोलन झिलाय दासियां ने। झिलायो, राणी बा उडीके धके। दासियां ले जान कियो लो राणी सा ओ हार। ओ फेर लो। वो गळा में घालियो कोनी, सरप बणगो। हार रो सरप बणियो न के खोल फेंक्यो आगो। राणी सा के रे हमार सरप खाय। मैं मर जाती, कोई बा टूणो करे, टोटको करे, जादूगरणी है, मने हमार मराई देती। राजा साहब ने जान केवो के बीने मरतू डंड। अठे बुलावो के। आप मेलियो तो नवसर हार। इण हार रो मारे सरप बणगो गळा मांयने। है के हार रो सरप बण नाग बणगो। हमें बू राजा साहब ने रीस आई तो बाई। कियो संतरी मंत्री? के हाँ। के सेठ जी ने, ए बेटा री बहू ने अठे लेन आवो के। ओ कदरो बेर हो जको मारी लुगाई में बेर काढ़तो के। हमें बू हेंग गया, संतरी मंत्री जावे। जान कियो सेठां, सेठां कियो कांई? के छोटकी बेटा री बहू ने थाने बुलावे। सेठ जी कियो रे घरे बैठा मौत आ। कांई चूक पड़ी ओड़ो मारे बेटा री बहू रो। जो बेटा री बहू ने बुलावे हाथे हाथे मने। तो कियो बेटा री बहू ने कियो बेटा, बेटा मारे हाथे हाल तू। तो बिण डर हो कोनी। बा राजी राजी हाथे रवाने ही। जावती बा राणी सा बोली के थारे ने मारे कदरो बेर हो? तो कियो राणी सा, सौ ही गुना माफ है, प्रणाम करूं। मैं तो कोई बेर जाणूं ही कोनी, केड़ो बेर हुए? तो के बो हामी पड़्यो सरप, बो हामी बैठो है। के बो बैठो हामी। के क्यों? के क्यों कांई, के नवसर हार फेरायो मने नो तो सरप बणगो। जण बा हाथ जोड़ हगळी बात बताई। बा विधि बताई। के मैं उठे नागा नगरी में गिवी, मारे भाई कोनी, मारे धर्म रो भाई हियो। मैं पीली लावण वास्ते गी। मारी जेठाणी मारती सरप ने, मैं मारण दियो कोनी। खंदाड़ा रे मायने। तो ओ तो सरप तो वो सरप देवता ही मारे करायो। नवसर हार, वो मारो भाई हो। तो जण के सरप देवता जण मने बता थू के तो जादूगरणी है, के टोटका करे। बा हाथ जोड़ न ऊभी री। ए सरप देवता, नाग देवता, मानखो बणन पाछो बताओ। राजा साहब ने हेंग मानखो बैठो देखे वे तो पूरो शहर अड़तड़े। मावी कोनी निरया के हगले आयगा। के हालो रे राजा रे, राणी रे गला रे माई फेरियो हार। सरप बण है। देखने हालो सेठां री बेटां री बहू कामणगारी है। पछे ने कढाई देवां के। कुण केवे हगला बातां करे आपसरी रे माई। एन के बू सरप देवता ओ फूटरो लड़को बणियो। 25 बरो। ओ फूटरो घड़ीक देखे जड़ो राजा साहब रे हाथ जोड़िया। कियो राजा साहब, आ मारी धर्म री बेन है। ओ हार मैं खुद बण अपन आप मारी बेन रे गले हिंडूं। थे क्यों मारी बेन ने दंड देवो मरतू? मैं लेन आयो हार तो। एन बू राजा राजी हिया। कियो रे वास्ता रे माई सेठां री बेटां री बहू हाव हाची। वो 25 बरो लड़को हुयो नी। जण हेंग राजी हिया। पूरो शहर। कियो रे नाग पंचमी आवे। एन उण दिन इत्तो के सेठां री बेटां री बहू में तूठा धन माल इत्तो दियो, धर्म रो भाई बणियो सरप देवता। इनी जान बची जको। जण काई कियो राजा साहब ऊभा रेन, कियो भाई नाग पंचमी आवे नी, तो उण दिन हेंग सब जित्तो कितो शहर हेंग धोकणो चाहिए नाग ने। हाँ, हावण में आवे। तो कियो के शहर कियो, हाँ, बात सही है भाई। सेठां री बहू ने इत्ता तूठा बेटां री बहू ने। आपां ने तूठी। तो जित्ते कित्ता बू मानखो शहर मायने लुगायां, बेन, बेटियां, नाग पंचमी रा, बने नाग देवता ने धोके, धावे मनावे, एन बू बे घणा ही आडा। तो ये सरप देवता सेठाणी रे छोटोड़ी बेटा री बहू रे आडा आया, जेड़ा सकल ले आजो, अन धन रा भंडार भरजो, लाख लक्ष्मी देजो, सुख संपत्ति राखजो, जोड़ा सब सर्वता अमर राखजो। तो राम राम सा, अठे मारी बात पूरी हुई। वो वीडियो आपने केड़ो लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। जय शिव शंकर भगवान की जय हो।